दोस्तों मां पंहिंजे घर वञी रहियो आहियां। मूं ते टेस्टी आइस्क्रीम वारे पठान भेण जो चुॾ दलो मूं ते हीउ हमिलो कयो आहे। अॼु मुंहिंजी रत वई आहे। मुंहिंजा सभु सिंधी चैनल जेके ॾिसनि था, जेके मूंसां प्यारु कनि था, अॼु हिन अहसास खे सुञाणे सघनि था त मुंहिंजो रत त केतिरो वही रहियो आहे। हिन जो पुटु मंडो टेस्टी आइस्क्रीम वारो ऐं असांजे सिंधी हुकूमत सिंध कराची जी आहे। पठान दला हिकिड़ा कंजर असां ते फनकारनि ते हमिलो ई करे सघनि था त ॿियनि त छा असरु कंदा। जे 10 ॾींहं हुकूमत उनजी नथी आहे। मां अॼु सचल थाणे में आहियां। हीउ मुंहिंजो हचर तव्हां ॾिसी रहिया आहियो। हीउ सचल थाणे जो रिपोर्ट ॾिसी रहिया आहियो। इहो सचो आहे। मूंखे मजबूर न कनि त मां मथे वञा मथां तकलीफ़ सॼी संगत खे थिए सॼी। ऐं मुंहिंजा दोस्त कर्नल छरनल सभु मुंहिंजा दोस्त आहिनि। आसिफ दादा ते मुंहिंजे साले जी हालत कई अथऊं। हीउ मुंहिंजे साले चुप कर पंहिंजो ॾिस पंहिंजो हाल ॾेखार। हमलो थियो आहे मौसमियात रोड ते। ऐं मुंहिंजा मोबाइल मुंहिंजा 2 लख मुंहिंजे गाॾी में पिया। मां प्रोग्राम त मोटे में राति प्रोग्राम हुयो, उहो बि उन्हनि फुरिया आहिनि। मुंहिंजी मोबाइल में न आहे। हीउ मुंहिंजी मोबाइल नंबर न आहे जिते मां ॻाल्हायां थो। मुंहिंजे साले जो मोबाइल आहे। हिकिड़ो मंडो आहे जेको टेस्टी आइस्क्रीम जो मालिक आहे। ऐं ॿियो ख़ासि केली आहे, रशीद ख़ासि केली। उनखे तव्हां मां पोइ ॾेखारींदुमि। इहे उहे टई मिली करे हीअ मुंहिंजी हालत कई अथऊं। 3-4 ॿिया माण्हू आया, मूंखे कुटियो अथऊं। मां गाॾी जो सिर्फ़ु चयो त बाबा रास्तो क्लियर कयो मां वञा। उन भेण जे चुॾा लाइ केरु बि हुयो, उन गाॾी रस्तो न कयो। उनजे करे हीअ मुंहिंजी हालत कई। छा त पठान हुयो, छा त ख़ासि केली हुयो, छा त MQM जो हुयो, छा महाजर हुयो। एक्स-वाइट माण्हू गाॾी खे न सुञाणा। नंबर गाॾी नंबर मुंहिंजी गाॾी जा दर भॻा अथऊं। मुंहिंजी गाॾी अॼु बि सचल थाणे जे ॿाहिरि बीठी आहे। उन गाॾी ब्लैक कलर जी गाॾी हुई ऐं मुंहिंजी हालत कई अथऊं। हीउ मुंहिंजो एहसास दोस्त आहे। मां थाणे में वेठो आहियां। मां सॼी राति घर न वेंदुमि। हा, मूंखे इंसाफ़ खपे। आसिफ अली ज़रदारी खां, बिलावल ज़रदारी खां जॾहिं मां चयो त आख में आंसू पाँव में साले हैं, हम बिलावल के भुट्टे जियाले हैं। जॾहिं बेनज़ीर जेल में पई हुई तॾहिं बि असां बेबी जा गीत ॻाया। ऐं जॾहिं असां मुंहिंजो फ़ोन वधी सिलेंटेड। ऐं जॾहिं बीबी जे वक़्तु आयो आहे, मूं गीत ॻाया आहिनि, मूं गीत लिखिया आहिनि। शहीद राणी आख मिसाल हैं, मूं गीत ॻाया आहिनि। मूंखे अॼु एॾो तकलीफ़ थी आहे त पंहिंजे देश में, पंहिंजे सिंध में हिकिड़नि माण्हुनि मंडनि खां, पठाननि खां जेको दुरानी जो आगासरा दुरानी जेको चमचो आहे, जेको ॿार हिकिड़ो जेको ग़लति इस्तेमालु कई वेठो आहे, उनजे मूंखे ॿारनि मारियो आहे। मां हुनखे छॾींदुसि कोन। पोइ जेको अनलीगल वेठो आहे उनखे इहे लफ़्ज़ मुंहिंजा ॿुधी छॾियो दोस्तो। ऐं मां सुभाणे परीहं तंहिं पहिरीं मां मीडिया जो माण्हू आहियां, मां फनकार आहियां, शाइर आहियां। जेकॾहिं तव्हां मुंहिंजो मुराद अली शाह खे गुज़ारिश कंदुसि, बिलावल भुट्ट ज़रदारी खे गुज़ारिश कंदुसि, आसिफ ज़रदारी खे गुज़ारिश कंदुसि। मां तव्हांजा गीत लिखण वारो आहियां। मां अदी फरियाद किताबुनि खे गुज़ारिश कंदुसि। मां सभिनी MNA खे गुज़ारिश। मां मुराद शाली खे फ़ोन कंदुसि, नवाब खे फ़ोन कंदुसि, अज़ीज़ुल्लाह जुनेजा खे फ़ोन कंदुसि त मूंसां हीअ हालत जॾहिं थी सघे शाइर सां, त ॿियनि माण्हुनि सां छा तव्हांजे इहा हालत करे सघनि था। हिकिड़ो पठान मूंसां हीअ अॼु 2 ॾींहं हुनखे न थियो आहे। मां एहतजाजनि हीअ पंहिंजा रिकॉर्ड मां कंहिं ॿियनि जी जॻह नथो करायां। मां थाणे में वेठो आहियां। सचल थाणो सभिनी पियो रंगीती आहे। ऐं मूंसां इहा हालत थी रही आहे सिंध जे उन फनकार सां, उन शाइर सां, जंहिंसां हिकिड़ा थोका माण्हू जेका पंहिंजी ज़ात बि न अथनि, जंहिंजी माउ कहिड़ी आहे, कंहिंजो पीउ कहिड़ो आहे, उहो हीअ असां नाचर करे सघंदुमि। ऐं PTI जे इमरान ख़ान खे बि गुज़ारिश कंदुमि ऐं दुआ भुट्ट खे बि गुज़ारिश कंदुसि, जेका कॾहिं मुंहिंजे गीत जी मॉडलिंग कंदी हुई। अॼु MNA थी आहे त हीअ मुंहिंजा ॻोड़ा ॾिसी, मुंहिंजी रत ॾिसी इंसाफ़ ज़रूरु कंदी। मूंखे कंहिंजी ज़रूरत न आहे। गाॾी ठही वेंदी 10 बराबरि। हीअ मुंहिंजो ज़ख़्म आहे न, कॾहिं न भरी सघंदो। मां सचल थाणे ते वेठो आहियां। हीअ मुंहिंजो